पेशा से सरकारी नौकरी जेकर अपन स्तर पर जिम्मेदारी होथे, तो ओकर बिना आमा पान के पतरी नहीं बरय, माँ के उपासना नहीं हो सके। ए आमा पान के पतरी, करेला पान के दोना ओ। साईं बाबा के उपासना करथे तो पूरा देश के आवाज बन जाथे। ए कोरी कोरी नरियर चढ़े। तो वो टाइम मुकेश जी का नाक में चांदी की दीवान, वो जो गारी भी गाओ। उनकर गाना के बिना आज भी छत्तीसगढ़ के कोनो बिहाव नइ निपटय। तो का साबुन चुपतिस मैं गाए हूँ, हाँ। पानी रे बबली मैं गाए हूँ, हाँ। मेरे सर पे सदा तेरा हाथ रहे, अभी आप बोलो गाए हूँ, हाँ, हाँ। और कहाँ आमा पान के पतरी चल दी, पानी रे बबली पानी, चुमे अंग अंग गोरा। कंचन काया तू उतना ही तो बता दो ना, मैं लिख, पेन। जन सावन में आगी लगा। न धरती म हे कोनो, न कोनो अगास म। जब राजनीति करे के इच्छा होथे तो राजनीति ज्वाइन कर लेथे। वो जिनके लिए हम फना हो गए। शानदार कवि हृदय, एक गीतकार हृदय, दिलीप षड़ंगी जी हमर संग म।